आपण मन सामने करबे आगो सोर करू ट्रक रो पछाड़े लेखा होतला ट्रक रो पछाड़े बुरी नजर वाले तेरा मुंह काला बोली आमे सेटा पढ़ते जो पछाड़े पछाड़े बुरी नजर वाले तेरा मुंह काला बोली लेखा होतला अच्छा ओ दुनिया बोली में থাকে অনেক জিনিস বদলু যে একটা টেম্পো মান কালে নানা দি জিনিস লিখু आपण মানে ওহাটি দিলে টেম্পো মানে সাইডি লেখা আইছি কার দেখু সে বতো মুই হেনটা টেম্পো গুলা দু আছিছে আমার কাছে চার পাঁচটা টেম্পো আছে সেটা কোন না কার যদি টেম্পো দি লিখিছে গুটা টেম্পো वाला লিখিছে আমার টেম্পো মই মোটা বলি ভাবো বলি সেটাকে বলি আমার টেম্পো লিখিছে আর গুটা টেম্পো দি লেখা আইলা फिर मिलेंगे चलते चलते तो मैं जनता मेरा अमर करा बसी আর গুটা টেম্পো দি লেখা আইছে হ্যাঁ গো শুনো তো দেখতো বুয়াইটা আর গুটা টেম্পো দি লেখা আইছে জীব কি নাই তার মধ্যে কেটে পয়সা থিবা ভাবো সে চলৌ থি কেন আর গুটা দি লেখা আইছে তেটা বিচিত্র কথা দেখো আর গুটা টেম্পো দি লেখা আইছে নো ওয়াইফ নো টেনশন और কথা है से टेम्पो वाला के खुदानी আর মুই নি হইলা লাই কথা সাং লেখি কি জুড়ি না জানো তুমি পদ সেটাকে পদে কোনি ভোলা আপনার গটালিয়ে সে লেখি যে নো ওয়াইফ নো টেনশন মুই বলি সে কান লেখি দিব বলি যে বলা নো ওয়াইফ নো টেনশন মুই বলি নো হাজবেন্ড নো টেনশন যা ওকে আচ্ছা আমরা বললু যে বলিবার ভিতরে অনেক কথা আছে সে জানি হো কিন্তু मैं अपन मान को कविता कहियो जे अपन लाइन अलगा कविता कहियो सेटा फिर पछा कोनी रही कोई समझी जे तर कहिले भी कि यहां ये बोलिबार भीतर आगो चलते जो दुला में राम बहादुर जी बनवा दुला में चलते देखले हत्ती में यदि मोटरसाइकिल दिता मुई गुटे কথা অনুমান করছি লক্ষণ के नहीं नी আর রাম বাহাদুর গাড়ি স্টার্ট করে দিতা তাকে মধ্যে গাড়ি দিতা হিও होना उठी बोलो गुरु बाबा सीधा के बहुत दिमाग में लक्षण के केने करते चाली की दीवार के पड़ी जे तीन जण आराम से बोले मैं अपन को कविता रे कहमी जे हमें जुनहा जिनिस के ना पासीबार কথা इंग्लिश में ओल्ड इज गोल्ड बोलछ जे कविता फटफटी और साइकिल हमें साइकिल के पासी लोग धीरे धीरे कोई कार ब्रेक बनानो फटफटी और साइकिल कोली होनो गाड़ी होनो मैं कविता रे कहमी अपन को कविता फटफटी और साइकिल जेनो भला का तारीख के मारे ध्यान दे कविता जे धीरे फटफटी और साइकिल गुटे लागू धीरे गिजा धीरे साइकिल और फटफटी गुटे लागू धीरे गिजा कोना बहादुरी मारी फटफटी बोलता सुन बोल कार दामा हजार किनेती सहजा मिलसु मोर दाम टाको लाख मुई नामी नामी तुई तो कामी भाग साइकिल भाग उतरे चढ़े मोर नो समान मोर खाने सौसु चढ़े कोल्ले तुई झाललाल लुक्कू देखो दुख मुई नहीं हेले तुके नर बिहा भागी निवासी रासना और बिहा बरपने मुई जौतु তুই ছাড় চলা বিধা তুই ছাড় চলা বিধা তুই ছাড় চলা সব শুনি করে সাইকেল বলা বল কর ভুলকুটি বলে ফটফটো বলি তোর না ফটফটি বড়া ভগত তুই ফটফটি বলবো কেন কেতে আর দেখি চুকা কেন কাগজ পত্র লাগি পুলিশ ধরিছে মতে পেট্রোল লেহলা না চল কই পেট্রোল র দুধ দেখো যা কে বলে ডিজেল নেই কে বলে পেট্রোল নেই পেট্রোল লেহলা না চল তুই উল্টা মান তুই ভাউ তোতে যৌতুকে দিয়া হলা দিন ইজ্জত নাই নখাও তোর লাগি সব কচর কাকর বিহা বল করে কলি আর গাড়ি না হেলে কনিয়া টুলির কে দেখ তো খানে দৌছর জানি খানে দৌছর জানি যৌতুক মধ্যে বজায় না সাইকেল কা বলছে দেখুন যে ইহা দে দুনিয়া থি কেনে কেনে কথা হেলানো মোবাইল মার্কে আমরা সব দেখি পারু কেতে উন্নতি করলাম আমরা দেখুন ফির भी পেপার মার্কে বাহারছি পেপার মার্কে যে নিউজ বাহারু যে হেনো সমাজ কেতে ধর বলা আমি জানি পারবা পেপার দি লেখা আইছি পুয়ার কান্ডিয়া তোরে বাবা মত আপনার পেপার পড়ি নেবে আর আমি কেতে তলকে বলানো মুনুজ মানে হেনু জানি পাইবে পেপার দিয়ে খালি সকাল পড়ি নেবে মোবাইল তে নিউজ দেখি নেবে টিভি তে নিউজ দেখি নেবে কেতে ভিতর বলানো বয়বর জিল্লা কফ সিরাপ নিশা বের লাগে অগ্রণী বয়বর আটকে বসেছে ক্যান্সার বেমারে আটকে সবইটা আমার জীবনে বাহাতে দিবা শালির টঙ্গিয়া তোরে ভেড়ি মুহূর্ত লিখায় মরিবা যা ওলা কথা সে সোলা সারি মারে কি ভেড়ি কি মেনি এন্তা ঘটনা বলে আপনারা দেখবে পুরা বাহার দিয়ে সব দিন এন্তা বিচিত্র কথা আমরা বাহার দিয়ে পাঁচটি পুয়া থিবা বাবা বুদ্ধাশ্রমরে লেখা এইলা আইবে পেপার দি বাহার তার পাঁচটা পুয়া আছে পুরা আগে লিখে বুদ্ধাশ্রম এত দেখ বতো কা করছি
एता जिने ईटा के देखिने वाला जानी बा यहाँ के समाज रे जेतबेला हमें एती उन्नति करलानो पेपर मान के बाहसी जे अपाची गाड़ी न देबाहु बधू हत्या सासू ससुर जेल में यहाँ ले बाहर को देखो उड़ा जहां तुम तो चंद्रवाड़ी के जो यार भाषण मन तुम्हारी तो गाड़ी गुड़े में है आगो गाड़ी मन को ना माने केड़ा सुलर टातिला हीरो होंडा हीरो दुईटा प्रॉब्लम में हीरो के है और होंडा के है सुलर नाम एलेवल बसपा राजदूत समान सीट दिला तीन लोग बहुत आराम से जीवन की एक्सीडेंट पार्टी में हो गए वो आपको है यहाँ दे ये गाड़ी को नहीं चाहिए मुझे लगता है कि क्या तक होगी सकाय ना होगा कहाँ मुझे के हमका बुकला है से जो गाड़ी कोना है जे आगरो सीट तोलके थेसी आप पछारो ता देना जे जेता बेला एक्सीडेंट है सो से पछारे जे बोसी दिवा से बेटा पहला बोल होम चले हुर कर से कटले से तोरम आराम से जुड़े सीट न रोक यहाँ नो जाओ पड़े छुआ के बसाबी जे के जाने 3 नंबर सीट छुआ लगी पिला बात लगी सेटा गला गला छान से কথা मुई एखन के गाड़ी गुटे लेला नि ठोकवा को बता को जे गुटे सीट दिला हेती के बसबा बाबा ने बसबा जे बिहार पर कुटुंब बाटुम दिए नहीं से गाड़ी गुटे सीट वाला गाड़ी किन के बाहर कर कहार मुई के ढुकला में गया से गाड़ी के सामाजिक है करी नहीं किंतु आपण माने सुनी जणी का कहूं जे मोटरसाइकिल लेला मारी लो किंतु आपण माने का सुनी जणी साइकिल लेला ये भाषण में मेंडले बोली साइकिल हेती ले कोठी जौतुक मध्य बजाय हमने मोट थाने कहबो साइकिल जौतुक मध्य बजाय हमने मोट थाने कहबो साइकिल बिना के केबे कोनिया तू देलके मारी परिचय के कहो तोर ऊपर बसी कोई लोग हेले भूसका भूसकी शुगर एसिड बीपी बीमारी नहीं बराबर उसकी डॉक्टर बोल के परपटी छाड़ी बसी देखो साइकिल उसने लगे पोसाने लगे रोग हेइबा भल मोर दरकार फेर पड़वा मुनुस करबा हेला हे चढ़ेनो झाल और उतरेनो धुका केंता लागसी जे मजा केंता लागसी जे मजा समझ गया ठीक है टिकट केवल से जो समझ का लागू जेंदा